आज तो एकदम आप मन के फिल्म रिलीज हो, दूल्हा राजा बन के आए हो, का बोलना चाहो? दूल्हा राजा बने हो आज। तो डोली लेके आ जात पूरा भाई, हाँ, तभी बरतिया मन पूरा आए हे। तीजन है ना, पिक्चर में डोली लेके नहीं आ रहिसे, तो हमन के डिसाइड रहिसे कि जिस दिन मूवी लगही फर्स्ट शो, ओ दिन बारात लेके आबे, तो बिल्कुल तोर साथ जाहूँ करके। आप तो दूल्हा बने हो, लेकिन दुल्हन मैम नहीं बने। का पता रे भैया, एकर घर वाला मन के प्रेशर ज्यादा है, तैसे लगत है। नहीं, नया जमाना वाला दुल्हन है। नया जमाना वाला। पिक्चर इतना गजब है भैया कि दिल खुश हो गए। और पहली बात सस्पेंस छोड़ दे कि पार्ट 2 के इंतजार है हमला। ऐसे? बहुत गजब मूवी यार। ये फिल्म जो है 24 साल में छत्तीसगढ़ जब से बना है ना, मैं समझता हूँ सबसे टॉप की फिल्म है। जी, जी। इसकी पटकथा, दृश्यांकन, गीत, संगीत, संवाद, हर कलाकारों का जो एक्शन और जो इन्होंने जो आखिरी में देख हंसाया भी खूब है और आखिरी में जो रुलाने का जो है, रुलाने का भी काम किया है। मतलब इतना बढ़िया पिक्चर बने में दिल खुश हो गया मैं। मोरे गाँव के मीना हे, पैसा ता आगू करिश्मा, पाछू करीना हे। कलाकारों ने इतना बेहतरीन अभिनय किया है जिसकी तारीफ के लिए शब्द नहीं है मेरे पास। क्या बात है। इतना शानदार फिल्म है। संगवारी हो, आज 17 जनवरी, आज से डोली लेके आजा फिल्म रिलीज हो चुके हैं छत्तीसगढ़ के बहुत सारा सिनेमा घर मन में। मैं भी हूँ रायपुर के प्रभात टाकीज में और प्रभात टाकीज के माहौल आप मन एक बार देख सकत हो। आज पहला दिन पहला शो हाउसफुल है, खचाखच भीड़ है, देख सकत हो गाड़ी मन आप मन ला दिखाई देत होही, पूरा पार्किंग के स्थिति देखो आप मन हा और लोगन के भीड़ ला देखो सबले पहली आप मन हा। ओकर बाद जो मन फिल्म देख के निकलत हे उंखर मन सन हमन बातचीत करबो। हमर बीच में वरिष्ठ गायक यशवंत सतनामी जी हवे, का बोलना चाहू अपन ये फिल्म के बारे में? ये फिल्म जो है 24 साल में छत्तीसगढ़ जब से बना है ना, मैं समझता हूँ सबसे टॉप की फिल्म है। जी, जी। इसकी पटकथा, दृश्यांकन, गीत, संगीत, संवाद, हर कलाकारों का जो एक्शन और जो इन्होंने जो आखिरी में देख हंसाया भी खूब है और आखिरी में जो रुलाने का जो है, रुलाने का भी काम किया है। मतलब इतना बढ़िया पिक्चर बने में दिल खुश हो गया। मैं बता दूं, अभी तक से कोई छत्तीसगढ़ी पिक्चर मैं मतलब पसंद नहीं करे हूँ आज तक। ये सबसे बेस्ट पिक्चर। मैं निर्माता, निर्देशक और सब कलाकार ला साधुवाद देत हूँ, बहुत बहुत बधाई के पात्र है। और छत्तीसगढ़ वासी मन ला कहत हूँ, एला खूब प्यार देवय पिक्चर ला, बहुत बहुत आनंद, बहुत मजा है। और रुलाए भी है ना आखिरी में, इतना मोर खुद आंसू निकले। बहुत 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 बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद। और बनाने वाले भैया हमारे, अरे अरविंद के जो लिखे के जो कहानी लिखे के जो अंदाज है, अरे दादा रे, हर चीज ला कहाँ पे दिखाना है, कैसे दिखाना है, कौन से दृश्य ला कहाँ पे दिखाना है, यानी बहुत ही बखूबी के साथ ये लोग निभाए। आज तक छत्तीसगढ़ी पिक्चर में ऐसन पिक्चर ही नहीं बने, मैं दावा के साथ कह सकत हूँ, इतना बहुत बहुत खूबसूरत है। तो हमारे बीच में बोचकू भैया है, आप मन के रोल भी बहुत पसंद करे थे, का बोलना चाहो ये फिल्म के बारे में आप मन? बहुत अच्छा पिक्चर है। दर्शक ला मैं ये बताना चाहूँ कि ये पिक्चर ला देखो और ज़्यादा से ज़्यादा तादाद में आके देखे। बहुत अच्छा पिक्चर है, पारिवारिक पिक्चर है और गाना मन तो सुपरहिट है। और मैं आथों तो फिर कॉमेडी करके जाहूँ भाई, ये जाऊँ, ये पक्का है। आपके तो काम ही है कॉमेडी करना। भैया, भैया। तो एकाध ठन कुछ कॉमेडी डायलॉग। अब का बोलूँ? फिल्म के कुछ डायलॉग। फिल्म के डायलॉग तो मोला याद नहीं है, काबर के भुला जाता हूँ। जे समय डायलॉग देथे, तिही समय याद रहिथे, ओकर बाद ये नहीं रहा है। बोचक गे भैया। बोचक गे कहा। चलो ठीक, धन्यवाद आप मन के। तो ये रहिन हमारे बीच में बोचकू भैया और हमन ह बातचीत करथन दर्शक मन से। और का कहाथे आप मन सुनहू। फिल्म देखे हो दीदी आप मन ह? हाँ। कैसे लगिस फिल्म? अच्छा है। काखर रोल आप मन ला अच्छा लगिस हे? बोलो, बोलो, बोलो भैया आप। सबे रोल बढ़िया रहिस हे। तो आप मन ये फिल्म ला देखे बर का नाम से हो? गाना के कि ट्रेलर के, हीरो? नहीं, हीरो किशन सेन और महेश्वर भाई डायरेक्टर। ये और मस्त आवाज है अपन वीरेंद्र चतुर्वेदी भाई के। ओकर गाना मस्त लगिस हे, ओला सुने बर देखे बर फिल्म ला आए हन दूर से, सेजबहार से आगे गांव से। सेजबहार से? सलोनी से, सलोनी से। अच्छा, कोई जगह कुछ कमी लगिस हे फिल्म में? नहीं, कोई कमी नहीं, बहुत बढ़िया पिक्चर है। अच्छा, गाना, डायलॉग? सब बढ़िया है। सब बढ़िया। डायलॉग, एक्टिंग सब बढ़िया। चलो, बढ़िया। कॉमेडी भी बढ़िया है। जी, धन्यवाद आप मन के। हाँ। हमारे बीच में वरिष्ठ लोक गायक गौरेलाल बर्मन जी यहाँ पहुँचे हुए हैं। फिल्म देखे हो आप मन अभी? हाँ, बहुत शानदार। जी, कुछ कमी लगिस आप मन ला? नहीं, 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 बहुत बढ़िया पिक्चर है। अब ऐसा है कि आज के दौर में मनोरंजन के ख्याल में आज का जनरेशन को देख के एक आध दो शब्दों में मुझे आपत्ति है व्यक्तिगत। ऐसे? बाकी इतना शानदार पिक्चर है। हमारे छत्तीसगढ़ का जो मिट्टी से जुड़ा हुआ, ग्रामीण परिवेश से जुड़ा है फिल्म, आज के दौर, आज के जनरेशन से जुड़ा है और डायरेक्टर ने तो कमाल किया है। जी, जी। कलाकारों ने इतना बेहतरीन अभिनय किया है, जिसकी तारीफ के लिए शब्द नहीं है मेरे पास। क्या बात है। इतना शानदार फिल्म है भाई। किशन ने और फिल्म के सारे कलाकारों ने बहुत बेहतरीन काम किया है। जी, जी। किसी एक व्यक्ति को बोलूं तो गलत होगा, सारे टीम, डोली लेके आजा के पूरी टीम को मैं बहुत बहुत बधाई देता हूँ। एक आध ठन गाना गुनगुनाना चाहूंगा फिर। चलो, बहुत बहुत धन्यवाद। आप मन का बोलना चाहोगे, ये फिल्म देखे हो? बहुत अच्छे भी, बहुत बढ़िया फिल्म है। हाँ, हाँ। बहुत मजा आ गया। फिल्म ला देखे बर आप मन का नाम से आए हो? का नाम से फिल्म देखे ला? गाना के नाम से कि ट्रेलर, कि हीरो? जीना है तो पीना है, जो गाना ना बहुत वायरल रहिस, ओकर नाम से बनाए देखे बर। अच्छा, रील बना रहे हो कि नहीं जी? बना रहे ना भैया, बहुत बना रहे। एक साथ गुनगुना दो गाना बढ़िया सब। जीना है तो पीना है, 24 इंच का सीना है, जीना है तो पीना है, 24 इंच का सीना है, शिल्पा जोही बॉलीवुड के उर्मिला रवीना है, मोरे गाँव के मीना है। पैसा हे त आगू करिश्मा, पाछू करीना है। क्या बात, कहाँ से पहुँचे हो सब झन? हमन भैया रायपुर से। रायपुर से। काखर एक्टिंग ज्यादा पसंद है सब? काखर एक्टिंग ज्यादा पसंद है सब? सबके एक्टिंग अच्छा। अज्जू चव्हाण भैया के बहुत अच्छा लगिस हे, और बाकी सब तो एक नंबर रोल करे, सबके बहुत अच्छा। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। तो वो तरफ देखो, आप मन ला पोस्टर दिखाई दिही संगवारी हो, बड़े बड़े सब लगे हुए हैं, और जोन मन भी ये फिल्म ला देख के निकलत हे, हर कोई तारीफ करत हे। का बोलना चाहू सर आप मन फिल्म के बारे में? बहुत अच्छा फिल्म बने हे, बहुत अच्छा संदेश है फिल्म में, और दर्शक मन के प्रतिसाद दिखत हे कि कैसे पिक्चर के रिस्पॉन्स जाही। और प्रोड्यूसर साहब ला और डायरेक्टर साहब ला बधाई, और दर्शक मन से निवेदन है कि आओ और अपन आशीर्वाद दो पिक्चर ला। निर्माता हमारे बीच में हवे महेंद्र महेश्वर जी, का बोलना चाहो आज के माहौल ला देखा तो? अब हमन बताबो, सबसे पहली तो मैं आप मन के चैनल के माध्यम से मैं हा पब्लिक मन ला सादर प्रणाम करत हव, जय सतनाम कहत हव। संगवारी, अगर हमन बताबो थोड़ा से भी, त बाकी जन का बोलही, "अरे पब्लिसिटी करत हे यार, पिक्चर कुछ भी होही तभो ले अच्छा बोलत" करके बोलही। त अब मैं आप मन के चैनल के माध्यम से बताना चाहूँ कि पब्लिक मन जब आके देखही, अउ ये हमार भाई जतना निकलत हे, ओमन बतावत हवय, तब फिर समझही पब्लिक ह कि कैसे मूवी हे ते। हमारे बीच में डोली लेके आजा फिल्म के निर्देशक अरविंद कुर्रे जी हवे। कुर्रे जी, आप मन के मेहनत हमन देखत हन, लगातार करत रहे हो। जब फिल्म रिलीज नहीं होय रहिस, अलग-अलग जगह में आप मन खूब प्रचार प्रसार करे हो। अउ आज पहला दिन पहला शो हाउसफुल प्रभात टाकीज, का बोलना चाहू? सबसे पहले तो बहुत बहुत धन्यवाद मोर मितान भाई, ते आज यार सपोर्ट करे बर, ठीक है। उसने का है, मोर पहला पिक्चर है। जी, जी। और पहला पिक्चर है तो नाम कमाना है भाई, एक्टर बनना है, तो ओकरे कारण मेहनत करें ज़्यादा करके हम ज़्यादा नाम कमा सकूँ और अच्छा चल सके, जन जन तक हम संदेश ला पहुँचा सकें, पिक्चर के जो उद्देश्य हवे तेला पहुँचा सकें। और पहला पिक्चर है, देख, काय नामी आदमी मन के पिक्चर देखे बर सब झन जाथे। और पहला बार पिक्चर बनाए हम, पहली पिक्चर है, सपना रहिस पिक्चर बनाए के, तो एल्बम वगैरह बनाते रहे धीरे धीरे। ओकर बाद एक स्टोरी माइंड में इसे वही क्रिएट करके एक साल पहली पिक्चर बनाए हाँ। और अभी देखा तो दर्शक मन के जन सैलाब लग गे, सपोर्ट लग गे भाई मन के, तो सबो जन के प्यार आशीर्वाद हवे ऐसे। टाकीज में हमन देखत रहेन, आप कहीं जगह बैठे नहीं रहो, खड़े खड़े फिल्म देखत रहे हो और दर्शक मन के सीटी ताली लगातार सुनाई देत हे, का बोलहू ओखर बारे में? तो मैं सीट में ओकरे कारण नहीं बैठे रहे हूँ, कारण कि मोर जो सीट हवे ना, वो दर्शक मन के हरे। एक एक ठन सीट के रेट हवे 60 रुपया, 80 रुपया, 100 रुपया। तो वो सीट के पैसा हा मोर पैसा नो है, कारण कि वो पैसा दर्शक मन के पैसा दर्शक में जाही, कारण कि वो पैसा के हॉस्पिटल बनाने के भैया के सपना रहिस हे। जी, जी। तो 1 रुपया उजे नहीं, सब पैसा के हॉस्पिटल बनही, जे हमर महेंद्र महेश्वर भैया सपना लेके चले हैं कि हर गरीब परिवार के लिए हॉस्पिटल बनाना है, जेमा आधा पैसा मिला जाही सब झन के। क्या बात है। हाँ, मोर खुद के चैनल हवे, तो मोला पता है कि दर्शक मन ला किसना चीज चाहिए रहिथे, कॉमेडी चाहिए, मनोरंजन चाहिए, एंटरटेनमेंट चाहिए। कारण कि देख भाई, अभी के सीजन में हर घर पर परिवार मन अपन जीवन में अस्त व्यस्त चलत हवे, बहुत सारा टेंशन लेके चलत है जीवन में, तो थिएटर आवत हवे तो मोला पहली तो मनोरंजन मिलना है, दूसरा बात ओकर मजा आना चाहिए, तीसरा का है कि कुछ सीख भी मिलना चाहिए पिक्चर में, ठीक है। तो सीख भी मिले है, देखिए आज करनी के फल, ते जितना भी कर्म कर रहिबे, ते जितना भी लाइफ में बुरा कर्म करबे और छुपा के रखबे ते हाँ, ठीक है, तो ऊपर वाला देखत हे। जी, जी। यही जन्म में तोरा पश्चाताप मिलही, यही जन्म में तोरा करनी के फल मिलही। ये पिक्चर में हमन देखा है, तो बहुत पारिवारिक पिक्चर हरे, love comedy drama horror suspense से भरे पिक्चर हरे। और ये पिक्चर में दबा बल्लू भी गाना डले, जो बहुत दर्शक मन सब झन पसंद करिस हे। जी, जी। तो सबो दर्शक मन से निवेदन करूँ, आओ परिवार के संग देखो। और ये जो एक मुहिम चलत हे हॉस्पिटल बनाए में, तेकर में सब झन सहयोग करे से। जी, बहुत बहुत धन्यवाद और आप मन ला शुभकामनाएं भैया, आप मन के फिल्म सुपर डुपर हिट हो। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। दीदी, कहाँ ला हो? गोंदवारा। अच्छा, फिल्म देखे हो कि नहीं? हाँ, देखे हन। एती आ जा दीदी, ते आ जा, एती गोठियाबे तो। फिल्म देखे हो? देखे हन। कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा लगिस। अच्छा, तो फिल्म ला आप मन का नाम से देखे ला रहो, ट्रेलर कि गाना कि किशन सेन? का नाम से देखे ला हो? ट्रेलर के नाम से। ट्रेलर के नाम से। ट्रेलर बहुत अच्छा रहिस हे। बहुत अच्छा रहिस हे। अउ गाना मन ह? बहुत अच्छा लगिस गाना भी। तो ये फिल्म में काखर एक्टिंग ज्यादा आप मन ला अच्छा लगिस हे? अज्जू के। अज्जू के? हाँ। अच्छा। अज्जू चौहान। बाकी मन के एक्टिंग हा? किशन सेन के भी अच्छा लगिस हे। एक्टिंग भी अच्छा लगिस हे। जी, जी। लेकिन सबसे ज्यादा अज्जू के अच्छा लगिस हे। अच्छा, अच्छा। तो ये फिल्म में आप मन ला कुछ कमी नजर आइस हे? नहीं, कुछ कमी नजर नहीं आइस हे। अच्छा, आप मन का बोलना चाहो ये फिल्म के बारे में? मोला गोठियाय नइ आय। गोठियाय नहीं आय। ये मन तो गोठियान नहीं करके ओती पलटत हवे। तो देख सकत हो, ये मन ह फिल्म देखे बर पहुँचे हुए हवे और पसंद करत हे फिल्म ला। आप मन का बोलहू गुड़िया, कैसे लगी फिल्म? बहुत अच्छा लगिस। बहुत अच्छा लगिस हे? हाँ। अच्छा, गाना मन में से कौन से गाना सबसे अच्छा लगिस? सब गाना अच्छा लगिस। सब गाना अच्छा है? हाँ। चलो ठीक है। कैसे लगिस जी फिल्म? ठीक हवे। ठीक हवे? कौन गाँव ला हो? गोंदवारा। अच्छा, चलो ठीक, प्रोड्यूसर के लइका एक हाथ है। तो देख सकत हो यहाँ के जो है माहौल आप मन ला दिखात हन, और ये तरफ जो है फिल्म के मुख्य अभिनेता और अभिनेत्री मन हवे, लगातार अभी ओखर फैन मन ह फोटो खिंचात हे, सेल्फी लेवत हे, बातचीत करबो। हमर बीच में ये फिल्म के मुख्य अभिनेता और अभिनेत्री है, का बोलना चाहो आप मन के फिल्म ला लोगन मन बहुत पसंद करत हे, आज हाउसफुल रहिस पहला दिन पहला शो। सबले पहली तो सब्बो झन ला एकदम दिल से धन्यवाद करना चाहत हन हमन कि हमन ला इतना मया दुलार सपोर्ट करिस हे। हमन सोचे नहीं रहेन कि इतना पब्लिक आही, हमन के भरोसा तो रहिस हे, लेकिन हमन के भरोसा से ज्यादा ऊपर, मतलब, ज्यादा आदमी आए हे। जी, जी। भैया, आप मन के जो मेहनत रहिस हे, आज देखे बर मिलत हे, का बोलना चाहो, आप मन के मेहनत अब रंग लावत हे? बिल्कुल, बिल्कुल। और ये आशीर्वाद हे मोर छत्तीसगढ़ वासी मन के, जोन मोला अतना मया देथे, एल्बम के माध्यम से देबेच करी सिंगर के रूप में, और ये भी प्रूव कर दिस कि मोर संग नहीं छोड़िस, और आज मैं दिल से एकदम खुश हूँ कि मोर छत्तीसगढ़ वासी मन मोर साथ हे कहिके। आज तो एकदम आप मन के फिल्म रिलीज हो, दूल्हा राजा बन के आए हो, का बोलना चाहो, दूल्हा राजा बने हो आज? तो डोली लेके आ जात पूरा भाई, हाँ, तभी बरतिया मन पूरा आए हे। किशन ह ना पिक्चर में डोली लेके नहीं आ रहिस हे, तो हमन के डिसाइड रहिस हे कि जिस दिन मूवी लगही फर्स्ट शो, वो दिन बारात लेके आबे, तो बिल्कुल तोर साथ जाहूँ करके। आप तो दूल्हा बने हो, लेकिन दुल्हन मैम नहीं बने हे। का पता रे भैया, एकर घर वाला मन के प्रेशर ज्यादा हे, तैसे लगत। हाँ। नहीं, नया जमाना वाला दुल्हन हे। अच्छा, नया जमाना वाला। हाँ। शुरू शुरू में खूब हंसाए हो, लेकिन आखिरी आखिरी में रोवाए भी हो दर्शक मन ला। नहीं, देखो, जब तक जमीनी स्तर से नहीं जोड़हू, जब तक पारिवारिक तालमेल से नहीं जोड़हू ना, अपनापन लगही नहीं, तब तक पिक्चर, लोगन के आंसू नहीं आवे। लगना चाहिए कि वाकई में जो करत कि मोर बेटा के कहानी, मोर घर के कहानी, ऐसे लगना चाहिए लोगन ला। तो ये हमर डायरेक्टर मन के कमाल हे, जो इतना अच्छा सोच लिखिस, और अरविंद भाई ल सलाम हे, जो इतना अच्छा कहानी लिखे। आप मन ला ये उम्मीद रहिस कि पहला दिन पहला शो अतना हाउसफुल रही? आप उम्मीद नहीं रहिस हे, लेकिन उम्मीद से ज्यादा पब्लिक आइस हे, एकर लिए दिल से फिर धन्यवाद सब। बहुत बहुत शुभकामनाएं आप मन के, ये फिल्म सुपर डुपर हिट हो। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। भैया, सबले पहली तो आप मन कहाँ से आए हो, एला बताओ, का नाम हे? मोर नाम हे संदीप कुमार साहू, मैं रावाभाटा बंजारी से आए हूँ। हाँ। तो ये फिल्म ला देखे हो तो कैसे लगिस आप मन ला? पिक्चर इतना गजब हे भैया कि दिल खुश हो गए। और पहली बात सस्पेंस छोड़ दे कि पार्ट 2 के इंतजार हे हमला। ऐसे? बहुत गजब मूवी यार। जी, जी। तो ये फिल्म में कोई जगह कुछ कमी? नहीं, नहीं, कोई कमी नहीं हे। पिक्चर सब तरफ से बढ़िया जोरदार बने पिक्चर हा, एक नंबर लगिस पिक्चर हा। गाना, एक्शन, डरावना चीज, हर चीज, मतलब पूरा एकदम बैलेंस करके एकदम बहुत अच्छा तरीका से बनाया गया पिक्चर, बहुत बेहतरीन पिक्चर। पहली बार जो है अरविंद कुर्रे के निर्देशन में ये फिल्म बने हुए, तो आप मन ला ऐसे कुछ लगिस हे कि ये नया डायरेक्टर हे? नहीं, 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 अरविंद भैया मैं बहुत खास तरीके से जानत हूँ, भैया से मुलाकात होते रहथे, बहुत सारे कुछ एल्बम वगैरह सब वो ये करे हे, डायरेक्ट करे हे भैया ह। तो भैया से मैं बहुत साल से जुड़े हुए हूँ राजश्री स्टूडियो से। हाँ। जी, आप का बोलना चाहो ये फिल्म के बारे में जी? पिक्चर तो बहुत मस्त हे, बहुत तबाही। जो नहीं देखे, ओमन भी देखे बर आओ, पिक्चर ला देखो और अपन साथ में अपन परिवार के आदमी लेके आओ साथ में। ये जो पिक्चर से जो पैसा कमाई होही ना, वो हमर छत्तीसगढ़ में हॉस्पिटल खुलने वाला हे, जो ये पिक्चर के थ्रू से खुलही। और प्लस ओमा आधा रेट में इलाज होही बोले, किशन भैया ह अपन मुंह से बोलिस हे अभी हमर सामने में। तो ये फिल्म के एकाध ठन गाना गुनगुनाते हो का, सबो झन सकलाए हो तो? अब कौन सा गाना गान भैया, सबो गाना जोरदार हे भैया, तो अपन बताओ का हे? क्या बात है, डोली लेके आ जा। चलो, बस वही बात है। डोली लेके आजा दुल्हा राजा, डोली लेके आजा दुल्हा राजा। क्या बात, बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के। तो देख सकत हो, ये मन हा फिल्म ला बहुत पसंद करत हे और पार्ट 2 भी आने वाला हे ये फिल्म के, तो ओकरो इंतजार हे कहात हे। तो अभी तक आप मन पार्ट 1 ला नहीं देखे हो तो जरूर जाके देख सकत हो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।